जय जोहार संगवारी हो, मैं लोकेश्वरी सेन अउ हमर जस परिवार जय महामाया बालिका निर्मल जस परिवार ग्राम आनंद धाम सगनी के डहार ले आप सबो ला प्रणाम हे, जय जोहार हे, सीताराम हे। आज छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद से, आप सबो के आशीर्वाद से अउ हमर आदरणीय मोहन सुंदरानी दादा के आशीर्वाद से आप सबो के समक्ष हमर आदरणीय भैया देव वर्मा के द्वारा लिखित कहानी माता अनुसुईया के कहानी सती तैं समाए अग्नि दाख में। सती तैं समाए अग्नि दाख में, सती तैं समाए अग्नि दाख में। अउ श्रवण कुमार के कहानी दाई ददा तोर ले आस लगाए, तीरथ करा दे बेटा चोला तर जाए। बहुत जल्द आप सबो के बीच छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के भीष्म पितामह कहे जाने वाले हमर मोहन सुंदरानी दादा के यूट्यूब चैनल में आने वाला हे। तो आप सबो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू अउ कमेंट करके जरूर बताहू कि हमर गीत आप मन ला पसंद आइस। श्रवण तोर सेवा जग सारे हे, श्रवण तोर सेवा। अउ आप सबो से निवेदन हे, आप सबो चैनल ला सब्सक्राइब करहू अउ गीत मन ला जरूर सुनहू। हमर प्रोग्राम ला लाइव देखे बर हमर बालिका निर्मल जस परिवार के कॉन्टैक्ट नंबर हे 9685342315। अउ आप जम्मो हमर मयारू दीदी, दाई, दादा, दादी, चाचा, चाची, आप सबो ला सत सत प्रणाम करत हन। जय जोहार हे, जय छत्तीसगढ़। सती तैं समा